नमस्कार, जोहार, गुड मॉर्निंग। तो एखन बिहाने को 8:30 बजे थे और मोय लई नाश्ता करे के लिए और इस नाश्ता में मिल है मूढ़ी और उसके साथ में कुछ सब्जी है और पानी। और मैं भी एखन हो शादी घर में और काल तो रात गोटा नाइच के थोया थोया हो जाही और नींद भी बहुत जोर से लागते, तो एखन सीधा उठ के हूँ और नाश्ता में मिल है और मन के बाजा होने सुनात रही। तो एखन खत्म हुई नाश्ता, उकर बादे बादे पानी काटे ना, जन के पानी काटे जाए ना। तो रोरे मन के आइस ब्लॉग वीडियो में देखा हम और आइस बारात हवे और आइस कर वीडियो भी बहुत ही जबरदस्त करे वाला हो, काहे कि आइस बारात हवे और बहुत ही मजेदार होए वाला है वीडियो। Daily blog video बनते है, कल कर वीडियो में आ जावे। हाँ हेलो तो कोई दे। हाय hi, good morning. आज कोई वीडियो देखबो ले ले काले हंसबै ओहे से तो ओहे से हमें जैसा नहीं वैसा नहीं। और उन्हें लाइक झाड़ू करे साफ करे थोड़े। तो एखन मन हमें मना ही पानी काटे में और के छुआ और हिने पानी काटत है और हिने जबरदस्त डांस चाहिए। हाय हेलो, तो रोरे मन देखत रह मोर भेड़वा वाला बाल आइस खत्म होए वाला है, उड़े वाला है। 3-4 दिन जाए रहो सैलून, लेकिन सैलून बंद। तो आइस फाइनली देसी जुगाड़ से लाएगी हमें काटे के लिए और लाएगी हमर हेलो बेसले बनावे जैसन की छौड़ी मन पसंद करबै। तो आइस पूरा कटी हीरो हीरो लागमो, काहे कि थोड़े बाल उल कटिंग होते और आइज हमार गांव में बारात हवे बाहर से। तो आइज कर ब्लॉग वीडियो भी बहुत ही ज़बरदस्त करे वाला हूँ और कल कर राती वाला तो रोरे मन देखत रही गजब डांस होत रहे और आइज तो ज़्यादा ही हीरो थोड़े लागू है तो और ज़्यादा वीडियो बनी अच्छा। तो पहले कटिंग के ख़त्म कर ले ला, बादे बादे ब्लॉग के कंटिन्यू करमू। एखन थोड़े हीरो लागत हूँ। तो आज कर शादी रंगीन करे। हाय हेलो, तो एखन एखन हमर बरतिया बाबू मन आ है और पहुंच जा है। और आज कर मौसम भी बड़े ही अच्छा है और हमें मन दूल्हा बाबू के देखे के लिए आए। हेलो तो दूल्हा बाबू के देख लेकिन नहीं। तो रोरे मन के देखे लायक पूरा बड़े जोर गरम लागत है। हमर गज कर पीछे बटिया है, सामने जाके देखे लायक। तो एखन नहीं जल बाद हम नीलामो रोरे मन के एखन थोड़े बिजी है हमर दूल्हा बाबू को। तो एखन एखन पहुँच है तो थोड़े लेट हो जाए और जोन भी नेग आए हो आई और रोजे मन के देखा हमर काका नेग होए वाला है शादी में। Hello hi good evening. तो एखन दिन कर साँझ हो गया, साँझ कर 6:30 बजे वाला है और एखन हमर हिने नौचूर वाला बाजा बाजत है। तो रोरे मन जाने पारत रहा। तो एखन नौचूर हिने बैठावे मतलब शादी स्टार्ट नहीं हुई है एखन तक और हिने सब कोई बहुत जोरदार। हेलो। रेडी होता ही ने नौचूर ले। रेडी है। सब रेडी है, बस खाली इनसे बाहर ले नौचर स्टार्ट हो गई। तब तक के लिए मैं थोड़े वीडियो कैमरा कर लेना। हाय हेलो, तो एखन रात कर 8:30 बजत है और मैं पहुंच गए एखन जहाँ के हमर दूल्हा बाबू के पंचा पर्ची कर डोरा में पहुंच जाए और किने हमर जनिया मन बजाए और जन की हमर दूल्हा बाबू आहे के पर्चे के लिए रेडी है और हम पर्चा पर्ची होए वाला है खाना है और होने से हमारे कन्या मैया निया है का कहूँ और समय के नहीं हम फोटो खाली करो ना पिंदा आता है तो मैं का करूँ ना इतना भयंकर तो तुम करल ना। तो हमारे जन कन्या मैया है से पिंधे में पूरा बिजी है, इतना कितना ड्रेसअप होते पता नहीं। और हमार बजनिया मन भी पूरा अंसाई जाते हैं बजाय बजाय के देख देख के और दूल्हा बाबू भी हमार दूरा में रही के भी अंसाई जाते वो भी। तो एखन हमार जन की लावा खेले का टाइम आ जाए और हमार दूल्हा और दुल्हन पीछे बटे हैं जन की लावा। सो हेलो हाय, तो आज कर शादी खत्म हो गया और सब गायब और शादी एखन खत्म हो जाए, एखन एखन खत्म हो है। तो और मैं भी पूरा अच्छा से वीडियो कैमरा कर और वीडियो कैमरा बीच बीच में रोरे मन के शादी वाला वीडियो देखे के लिए मिली। और एखन बस रही गया जन के उन्हें डांस आते रोरे मन के डांस देखान और चल जाए के देखे कैसन डांस चलत है। तो इन्हें पूरा धाकड़ पूरा डांस होने वाला है और बहुत खूब। तो हाय हेलो, तो इस कर वीडियो रोरे मन के कैसा लागल और मौके भी डांस करे कर मन करे तो इस कर वीडियो ऐसे खत्म रखेला और तो इस कर वीडियो खत्म करेला। और रोरे मन के भी वीडियो इस कर कैसा लागल हम चैनल नया चैनल के सब्सक्राइब करो। Bye bye.